श्रीवेङ्कटेश्वरशतकं विदाय गुरुवन्दनं महितविघ्नराघवन्दनं मदिष्टसुरवन्दनं तदनु भारतीवन्दनम् अमन्दबुधवन्दनं निखिलविद्वदानन्दनं वदामि शतकं बुधा वृषगिरीश्वर नन्दनं श्रीमद्वेङ्कटनार्यकार्यपृतनापालस्य यस्याज्ञया यद्देत्राग्रविचालने त्रिभुवनं संरक्षितावस्थितं प्रत्यूहाद्रिविभेदनाशिनिनिभं मोक्षप्रदं ज्ञानिनां वन्दे सूत्रवतीपतिं तमनगं विघ्नोपशान्त्यै सदा पूर्वं व्यासपतञ्जलिप्रभृतिभिर्यच्छास्त्रषट्कं कृतं दात्रा वेदचतुष्टयं विकनसा सूत्रं च यद्यत् कृतं तेषां तत्त्वपदार्थवेदिनमहं वेदान्तवंशाबुधे राकाचन्द्रमनन्तदीक्षितगुरुं वन्दे श्रितज्ञानदं श्रीमद्वेङ्कटनायकक्षितिपतेरक्षीणलक्ष्मीवतः चोणीं काञ्चय चित्रवाटनगरे तस्मै सुपुत्रं दिशेः चोणीरक्षणदक्षमक्षय कृपावीक्षा सुसंरक्षित चोणी निर्जरदापक्षमक्षय सुखापेक्षावता मिष्टदं शारदाम्बुज विभासुरानना शारदा मदवने विशारदा शारेदेन्दुधवला ममानने सर्वदा वसतु सर्वदादरात् सच्छात्रवृन्दं यदपाङ्दृष्टया षड्डाशस्त्रवेदाकलनक्षमं स्यात् तेभ्यो महद्भ्यो किल गूसुरेभ्यो नमो नमो भागवतोत्तमेभ्यः। श्रीवेङ्कटेश्वर मया क्रियते दुनाते विज्ञापना सुमहती बृणुतां दयालो कृत्वा परादमनिशं शरणागतं मा रक्षस्व देव कृपया क्षमया च युक्तः। श्रीवेङ्कटेश्वर विभो मयि तेनुकम्पा यद्दस्ति संस्तुतिमहं करवाणि शक्त्या नो चेत् कथं सुरवरैर्मनसोऽप्यगम्यां ब्रह्मादिभिञ्च वचसः प्रभवामि कर्तुम्। श्रीवेङ्कटेश्वर विमो भवता प्रणीतं कर्माखिलं न सुकरं चिद्भूतवेद्या मत्वाप्यशक्यामिति ते भजनं प्रपुत्तुं स्मृत्वा दृढोऽस्मि चरमं वचनं तवाहं। श्रीवेङ्कटेश्वर विभो न मयाप्यधीतं तप्तं तपो न हि हुतं न च नास्ति दत्तम् आराधनं न विधिना कृतमेव ते मां चित्राडवासकृपया परिपाहि दीनं। श्रीवेङ्कटेश्वर विभो भवता च सर्वं ज्ञातं मया न हि मदस्ति समोधिको वा त्राताप्ययं मदवनीय इतिह लोके चित्राडवास परिपालय मां दयालो। श्रीवेङ्कटेश्वर विभो करणत्रयेन कालत्रये दुरितमेव कृतं मयासीत् तस्मान्निवारणकृते तव चास्ति शक्तिर्विष्णो विमोचयतु मां दुरितात् कृपा ते। श्रीवेङ्कटेश्वर कृता भवता प्रतिज्ञा मामेकमेव शरणं व्रज सर्वधर्मान् त्यक्त्वा सर्वदुरितादपि मोक्षयिष्ये त्वामेव चाहमिति या ननु मा शुचस्त्वं। श्रीवेङ्कटेश्वर निशम्य तव प्रतिज्ञां तां प्रत्ययात् पदमहं शरणं प्रपन्नः मां पाहि सर्वदुरितात् परिमोचयित्वा चित्राडवास भगवन् भवसन्त्य सन्दः। श्रीवेङ्कटेद वरभुजान्तरमास सद्य यस्यास्तु जन्म वसुधा तव धाम चेष्टं यद्वीक्षणाश्रयमिदं जगतां त्रयं स्यां द्वद्वस्त्वयाम्बुदिरमन्ति च यत्कृते भूत्। श्रीवेङ्कटेश्वर विभो दयितां श्रियं तां रूपेण चेष्टितगुणैर्भवतोऽनुरूपां त्वद्वल्लभां भगवती कृपया श्रितानामिष्टार्थदामुदधिजां प्रणमामि नित्यं। श्रीवेङ्कटेश्वर विभो कृपणाय मह्यं दातुं त्वमर्हसि धियं गुणकीर्तने ते चित्राडवास शरणागतवत्सलत्वात् त्वत्पादपद्ममनिशं शरणागतोऽस्मि। श्रीवेङ्कटेश्वर जनार्दन वासुदेव गोविन्द माधव हरे च्युत कृष्ण विष्णु श्रीकेशव त्रिभुवनेश मुकुन्द राम नारायणेति सततं स्मरणं करिष्ये। श्रीवेङ्कटेश्वर विभो शरणागतस्य चित्ते ममास्तु सततं तव पादभक्तिः संसारसागर वितारणमिच्छतां नौर्मोहान्धकार विनिवारण सूर्यरश्मिः
श्रीवेङ्कटेश्वर भवच्चरणारविन्द ध्यानामृताम्बुधि विगाह न निर्मलात्मा ब्रह्मादिभिस्तव कृपारहितैर्यदि दृक् गच्छाम्यगम्य पदमन्यजनैकदां ते श्रीवेङ्कटेश्वर सुदर्शन पाञ्चजन्यौ पञ्चायुधान्यः मनन्यमनाः स्मरामि कौमोदकी प्रवरनन्दक दीप्य शार्गा ज्ञानानखण्ड पटु दैत्य निबर्हनानि श्रीवेङ्कटेश्वर विभुं शिरसा नमामि ध्यायाम्यनन्य मनसा वचसा वदामि चित्राडवासमुरसा श्रियमाददानं हस्तद्वयेन कुसुमैरपि पूजयामि श्रीवेङ्कटेश्वर विभुं जगतिं स्थितानां संसारमाकलयतां मनसाप्यसारं हिंसाकरासुरतमिस्र निरासहंसं कंसासुरारिमनिशं शिरसा नमामि श्रीवेङ्कटेश्वर विभो परिपाहि मां त्वं वेदाण्डदैत्यवरदण्डन पण्डितस्य कोदण्डदण्डपटुकण्ड नशौण्डक्षुण्डा दोर्दण्डमण्डितसुदर्शनकण्ठजाब्जः श्रीवेङ्कटेश्वर विभो भवतः प्रभावात् शैलीं तनुं शरण्यो राज साप्यहल्या त्यक्त्वा त गौतम मगान्मुदिता सतीत त्वात्पादारविन्दमनिशं कलयामि चित्ते श्रीवेङ्कटेश्वर विभो प्रवदन्ति धीरा नीलाद्रिवेङ्कटमहीन्द्र पति प्रसिद्धौ द्वावत्रतौ पतित पावन दीनबन्धु त्वामित्ययं तु शरणागतरक्षकाख्यः श्रीवेङ्कटेश्वर विभो भवतोऽत्र लोके दीनार्तमन्तुकरपालन तत्परत्वात् नालाद्रिवेङ्कटमहीपतिनामधेयं त्वामेव तत्त्रिविधरूपमहं वदामि श्रीवेङ्कटेश्वर विभो न गजाबलिं च न स्यन्धनानि न भटान्न तु वाजिराजिं याचे प्रसादमवनं भवतः क्षमां त्वां चित्राडवास भगवन् त्रिविधात्मकोऽहं श्रीवेङ्कटेश्वर कृता भवते प्रतिज्ञा नीलाद्रिराय विपुना क्षयवत्सरे तु क्षेत्रस्थितं युधि परत्र हतं कलैस्ते दत्तं भवेदिति मया कुरु सत्यसन्धं श्रीवेङ्कटेश्वर कलो भवता समोऽपि देवो न हीति विदिता भुवि सम्प्रतीतिः चित्राडधामनिलयस्य समादशाष्टौ याताह्रिया विरहितस्य तवाद्य विष्णु श्रीवेङ्कटेश्वर विभो तव चाग्रपत्न्यो रेखाचलाग्रमहिषी च कथं स्थिराभूत् अन्या स्थिरापि चपला कथमास चित्रं श्रीभूमिदेवी सहितं खलु तिष्ठसीह श्रीवेङ्कटेश्वर भुवस्तनयोपवार्था तस्यावनीं चितिपतेस्तमसूय एव ह्यत्वापि भीमवरकोऽपि निवासी नस्त्वं शक्तोऽसि वेङ्कटपतिर्विलयेऽपि नूनं श्रीवेङ्कटेश्वर विभो भवदीयवर्गं ये विद्विषन्ति ननु तान् विगतान् करोषि चित्राडवास भवति प्रतिपत्तियुक्ता एतान् करोषि ससुखानिह सम्पदा त्वं श्रीवेङ्कटेश्वर विभो मम दुष्कृताद्वा क्षेत्रं कलैरपहयतं सितमन्यदेशे यद्यस्ति तेद्य महिमा तदपि स्वदेशे नीलाद्रिराराट्र वितरति स्वयमेव राजा श्रीवेङ्कटेश्वर युवा खलु सम्प्रति त्वमष्टादशाब्दवयसा सहितोऽसि देव संस्थापनात् प्रभृतिवा तव चित्रवाड ग्रामे ह्रिया विरहतोऽसि लभस्वमानं श्रीवेङ्कटेश्वर विभो पव सुप्रसन्नः स्वप्ने तवाव निपतेरपि बोधय त्वां शक्तिर्न ते मदवने किमु चित्रवाड क्षेत्रं प्रदातुमिति मे वनि चक्रवर्तिन् श्रीमद् वेङ्कटशब्दपूर्वविलसन्नीलाद्रिरार्य प्रभुर्दासस्ते खलु वेङ्कटेश्वर निजस्वामी भवांस्तस्य च दत्तास्मै भवतान्यराज्यवसुधा तुभ्यं न नेतेनावनि भोर्चित्राडनिवासे जनपते स्वीये निजस्वामिने श्रीवेङ्कटेश्वर विभो वृषवत्सरे तु न्यायादहं स्वपरराष्ट्रभुवा युतोऽस्मि चित्राडदेव कृपया न मयीति येन क्षेत्रं न दत्तमधुनापि स विस्मितोऽभूत् श्रीवेङ्कटेश्वर भुवा सहितो भवाद्य तत्त्वं प्रबोध्य निजदेशपते स्वदेशे सुक्षेत्रमेव भवतेति च दीयतां मे सम्प्रार्थय त्वमतवार्जय पौरुषेण
श्रीमद्राहुकलोद्भवः स गुणवान् श्रीवेङ्कटाद्रिं गतः तत्रासीन्निजदैवमेव शरणं प्राप्तः पुनर्लक्ष्मणः वत्सं गौरिव धावतीति विदितन्यायेन तस्माद्गिरे रायातः स तु चित्रवाडनगरं नूनं स्वदासास्पदं श्रीवेङ्कटेश्वर विभो जलदौ निबघ्र रत्स्त्वं मीनरूपमुपलभ्य जगद्विधार्थं ब्रह्माखिलं कमलजाय ददासि भूय चित्राडवास भवतः परमा हि शक्तिः श्रीवेङ्कटेश्वर विलोकमठप्रभुत्वात् पृष्ठे महीं द्रुतवतः कृपयाश्रितेषु चित्राडदाम्यवनिरेव न तेस्ति किं वा शक्तः कथं मदवने वद सम्प्रति त्वं श्रीवेङ्कटेश्वर वराहत नुर्निमघ्रां रत्नाकरे धरणिमुद्धृतवान् किल त्वं किञ्चन या सह रतिं प्रतिलभ्य सूनुर्मुत्पाद्य किं ह्रियमवाप्य न याचकोऽसि श्रीवेङ्कटेश्वर यथा नरसिंहमूर्ति श्रातुं कयादु सुतमुत्तमभक्तियुक्तं पातुं भवार्थ निजभक्तजनांस्तथास्मां चित्राडदाम्नि वसतिं गतवानसि त्वां श्रीवेङ्कटेश्वर पुरन्दर शत्रुसत्रे त्वं वामनात्वमुपलभ्य बलेर्दरित्रीं ब्लद्वा च तां मघवते पुनरेव दत्त्वा लक्ष्म्या ह्रियापि सहितः किभयाचकस्त्वं श्रीवेङ्कटेश्वर भवान् खलु भार्गवः सन् रामः पुरार्जुनमरिं किल कार्तवीर्यं निर्जित्य भूमिमखिलामपि कश्यपाय पादादताम्बुदिभुवं प्रति याचकः किम् श्रीवेङ्कटेश्वर विभो शरणं प्रपद्ये पादौ तवाहमधुना भवरक्षको मे रामो यथा खलु विभीषणरक्षसेवं तद्वाभयं पुनरपि प्रददासि लङ्कां श्रीवेङ्कटेश्वर भवान् खलु रामरूपं धृत्वावनाय जगतस्तु तवाग्रजोऽभूत् कृष्णावतारवत एव सविश्वरूप स्वातुं स्थितोऽसि निखिलान् खलु चित्रवाटे श्रीवेङ्कटेश्वर विभो सुगतावतारः कृत्वा सुशास्त्रमपि मोहयितुं जनास्त्वां शक्रोद्य सौगतबुधान् सुगतान् करोषि त्वं पाहि मां सकृपया शरणां गतं ते श्रीवेङ्कटेश्वर विभो कलिकावतारं गत्वादिरुह्य हयमुत्तममेव विष्णु धृत्वा सिमाशु कलिकिं करकन्धराणि चित्वावनिं सुखवती मनिषिं करोषि श्रीवेङ्कटेश्वर विभो तव वत्सलत्व ज्ञानादिदिव्यगुणशक्कविराजितत्वात् त्वं पाहि वीक्ष पतितं कृपयाति दीनं कामादिदोषरिपुष पराजितं मां श्रीवेङ्कटेश्वर जनानसि पातु काम रत्वार्चमनावतरितः कृपयास्मदादीन् क्षेत्रेषु रङ्गवृषशैल गजाद्रिभद्र नीलाचलप्रमुखदिव्य निकेतनेषु श्रीमद्वेङ्कटशैलरान्मम हरेश्चित्राडवासप्रभो कामारण्यदवानलोद्भव महाक्रोधानला शारदः लोभासारदमेघवातपटलो मोहप्रभाताहिरा मात्सर्याहिकगुहेश्वरो मदमहामातङ्गकण्ठीरवः श्रीवेङ्कटेश्वर मम प्रबलो रिपु द्वौ देहाभिमानजनितौ जगति प्रसिद्धौ ज्ञानासिनातिनिषिधेन निकृन्तनीयौ वैराग्यखेदमुपगुह्य कदा भवेतां श्रीवेङ्कटेश्वर विभो निखिलाब्जजाण्ड जन्मास्तिथिप्रलयकारणम् प्रमेयं वेदारुवन्त्यकृतकाः स्मृतयो भवन्तं नारायणं परमपुरुष माहुरार्यः श्रीवेङ्कटेश्वर भवान् पुरुषात् परस्तात् व्यूहैरवातरदजाण्डकटाह मध्ये शङ्कर्षणाख्य रविमण्डलवासुदेव प्रद्युम्नाभिरभतो ह्यनिरुद्धनामा श्रीवेङ्कटेश्वर भवावतारः श्रीरामकृष्ण नरसिंहवराहमुख्याः पर्याप्नुवन्त्यमरसाधुजनावनाय दुष्टाचितीशजनदैत्य निर्बर्हनाय श्रीवेङ्कटेश्वर विभो किल देवदेव क्षीरेषु सर्पिरिवन्निरिवेन्दनेषु देहान्तरात्मसु निविष्ट सदन्तरात्मा शास्तासि भूतनिवहस्य चराचर
श्रीनिवासस्य श्रीवेङ्कटेश्वर हरे श्रितवत्सलत्वा लोकेस्मदाद्य किल दीनजनावनाय ग्रामाग्रहारपुरवेश मनदीवनाद्रि वर्चात्मनावतरितः सुलभोऽखिलानां श्रीवेङ्कटेश्वर जलां शुकधूपदीप नैवेद्यपुष्पमुखवास फलार्पणाद्यैः प्रीतः कुचेलमुनयोऽपि यथासि पूर्वं दाता भवाद्य निजभक्तजनाय लक्ष्म्याः श्रीवेङ्कटेश्वर विभो भवदीय सद्य सम्मार्जनाम्बुपरिषेचन लेपनाद्यैः स्तोत्राभिवन्दन परिक्रमण प्रमोद वीक्षादिकर्मभिरकिञ्चन रक्षकोऽसि श्रीवेङ्कटेश्वर कुशेश यसन्निकाश स्वास्य श्रिया हसित शारद शीतरश्मिः सीताशया च पिशिताश विनाशनेशः कीशेष संशय निरास शरासनोऽसि इंदिराह्युरदरविंद मंदिर कुंदसुंदर शुभांगमंडन नंदनंदन मुकुंद वंदनम कुर्महे श्रितजनस्य चंदन इंद्रादि वृंदार कवंदितांग्रिं चंद्राननं चंदन चर्चितांगम गोवृंद वृंदावन संचरंथं गोविंदमीडे भुजगाचलेन्द्रम श्रीमद्वेंकटनायक द्रुपद जा प्रह्लाद वेदांडरान् कालिंगाहि विभीषण मरगणा हल्याम्बरीषादयः गोपी गोकुल गोपवृंद हरिराट काकार्जुनेन्द्रादय चेतेत शरणागतार्तिहरणे सत्येव मे साक्षिणः श्रीवेङ्कटेश्वर विदुन्तुद चैद्यनक्र दैत्यादिदुष्टरिपुकन्दर कर्तनीय पानो बिर्बशि निशितं च सुदर्शनं यत् तस्मै नमोऽस्तु सततं तमसो निहन्त्रे अण्डजेन्द्रनगमन्दिरावमां मण्डजेन्द्रतुरकाभिमण्डित कुण्डलीन्द्रशयनस्वावाहिनी मण्डलेन्द्रकृतदैत्यदण्डन इन्दिरासकमन्दिरारवां पण्डितेन्द्रनतसुन्दराङ्गिदृक् पुंडरीकज भवेन्द्र वंदित खंडितासुर विरोधि कंदर नारद संस्तुत दिव्य गुणाकर क्षीरपयोनिधि मध्य निकेतन नीरद सन्निभगात्र मनोहर वेंकटनायक मामव माधव कमलासन दिनुता मलगुण वैभव चरितं कमलाकर विलसत् पद कमलानत विबुधम् अचलारुण कमलाकृति करपीडित चरणं भजमानस भुजगादि परिगिरिनायक मधुना पन्नगेन्द्र गिरिमस्तकालये दानवेन्द्र कुल पर्वताशिनः कोसलेन्द्र कुलवार्धि चन्द्रमा राघवेन्द्र परिपालयाद्य मां तरुणारुण किरणारुण कर पंकज युगलं वरुणालय तरुणी तरुणी मणिजनना करचरणं करुणाकर मरुणाधर मलिकुन्तल मनिशं भजमानसफनराङ्गिरिशिखरालयन मनघं हरिकेतन कुलिशाङ्क कुश जलजाम्बुज कलितं कलिकल्मष विनिवारण पटुवाहिनि निजनकं जनकाधिपतनयाकर कमलाम्बुज ललितं करवाणि सुचरणं तव चरणं सुमसुगुणं करुणाकर विनतासुततुरगावन चतुरं चतुरानननुत वैभव फणिराङ्ग्रगिरिनिलयं रजसावर तरुणीकृतदृश तद्भुत चरितं करवाणि च चरणं तव शरणं सुमसुगुणं विधिनिर्मित भुवनत्रय पदविक्रमकलितं करदूषणशुकसारण तरुखण्डन परशुं दशकन्धर कदली तरुवनभञ्जन पवनं पवनात्मज विनुतं तव चरणं सुरशरणं चरणद्वयगमनं कुरु हरिमन्दिरमभितः कमलापतिचरणं करयुगलार्चय सततं नयनद्वय भगवन्मुखमवलोक्य सुभगं भजमानसभुजगादि गिरिराट् पदकमलं रसने पिब मम माधव सुकथामृतमधुना श्रवणे भवहरणाच्युतचरितं बहुशृणुतं नतिमाचर मधुसूदन पदयोशिर उभयोर्भजमानसफणिराङ्गिरिशिखिरालय चरणं चरितं मम कथितं तव विदितं ननु विततं दुरितं हरमुदितं कुरुहितमाचर सततं वरवेङ्कटगिरिनायक सुरमामव शरणा गतमा
प्रेमाच्युतकलयामलमनिशं सुरविनुतं प्रायो वसन्ततिलकाभिद्रुवुत्तजात पदान्यनेकविधलक्षणलक्षितानि सन्तीह वेङ्कटमहीन्द्रपतिमभावात् शब्दार्थलक्षणविदां शतके स्थितोषः चित्रादग्रामवासी घनरुचिरतनुः पार्श्वयोर्विद्युदाभ श्रीभूदेवी समेतः तरणिशशिलसच्चक्रशङ्कोर्ध्वपाणिः भक्तेभ्यो वेङ्कटेशो विलसति चरणपावृतो रुस्थिताभ्यां हस्ताभ्यामाश्रितेभ्यः प्रवितत विरजागादुमुक्तिप्रदेशः पुंसोतश्चतुरोऽपि मोक्षसहितां धर्मार्थकामान् दिशान् यस्मिन् यस्य मनोरथो यदि भवेत् तं तस्य धर्मादिकं दासान्नस्तव चित्रवाटनलय श्रीवेङ्कटाद्रीश्वर श्रीभूदेवी विलसत् सुपार्श्वयुगलत्राहि प्रसादार्थिनः चित्रं तेऽप्यधुना कुचेलमुनयो दातास्य नल्पश्रियो भिक्षित्वामरवैरिणं मघवते त्रैलोक्यराज्यश्रियः क्षेत्रं यद्यपि वेङ्कटाचलपते चित्राटवासस्य ते नादत्तम्भुविनोपतिष्ठत इति न्यायः कथं स्यान्मुष्टा ब्रह्माण्डोदर संस्थिता किल त्राणाय रङ्गस्थले सौलभ्यादिगुणान्वितः फणिपतेर्भोगे शयनः स्थितः त्वं नाभि कमलोद्भवाद्विकनस सञ्चातवेदस्तुत श्रीभूदेवी करार्पितात्मचरण श्रीरङ्ग मामव विश्वस्यावनकर्मणे दिकनसा सम्प्रातेः सात्वतां वंशे चाणकुदन्तु बेर्जनिमगाः कृष्णात्मना यः पुरा धातुश्चेतसि तत्त्वचिन्तनवशात् सञ्जातवैकनस श्रौताराधनरादितः स सततं शेषाद्रिरान्मामव वेदाङ्गप्रविराजमानगरुडारूढोञ्चसा गां गतो वेताण्डार्तिनिवारणाय मकरं चित्वारिणा यः स्वयं वेताण्डाचलमस्तके वरदराजाख्यातनाम्ना स्थितः सत्वं वेङ्कटनायकाश्रितजनत्राता भवाद्य प्रभो सीतालक्ष्मणमध्यभागविलसन्मूर्त्या घनश्यामलः कोदण्डेन स खण्डितामररिपुः सरक्षितारवण्डलः रक्षो वानरराजयोरवरजो संरक्षितौ च त्वया श्रीमद्वेङ्कटनायकत्वमधुना भद्राद्विरान्मामव यस्त्वं श्रीबलभद्ररामसहितस्वदर्शनायागतान् दासांस्तान् पतितानपि त्रिजगतां नाथः सुभद्रान्वितः क्षेत्रे श्रीपुरुषोत्तमे स्थितिमगाः पातुं प्रसादान्मुदा सत्वं वेङ्कटनायकाद्यकृपणं नीलाद्रिरान्मामव स्मरामि मनसा श्रिया सकललोकमात्रा स्थितं वदामि वचसा भुवाप्यखिललोकदत्राश्रितं नमामि शिरसा गुरुं त्रिजगतां ससुं रक्षकं सदा परिचराम्यहं वृषगिरीशमिष्टिप्रदं कलये सततं वृषशैलपतिं कलिदोषहरं करुणाजलदं कमनीयवपुकलितं सरमं कमलालयवक्षस समाधिहरं कमलाय तथाक्ष ममलात्मवैभवं विलाम्बुजास्य मतुलाकिलामरं तरसा नमामि शिरसा च वेङ्कटं मनसा भजामि वचसा स्तवीम्यहं श्रीमद्वेङ्कटनाथ ते यदि कृपा दीनो धनाढ्यो भवेत् नो चेताद्विपरीतवानिति बुधा प्राहुर्विशिष्टादयः रक्षाम्यस्य करोमि तस्य कृपया वित्तं हरामीति तत्तं तद्वचनं हरे प्रियतरं नान्यस्य वित्तं तव मूको वदन्त्यनिशमेव निरीक्षतेन्दो पंगुर्ति प्रलभते वदिरः शृणोति दीनोऽप्यतीव धनवान् भवतः प्रसादा नैतन्मृषा भवति वेङ्कटशैलनाथ सप्तप्रकारभूता वनिधर वरशेषाद्रिकूटाधिरूढ श्रीदेवी मन्तराभूरमणिमपि लसन्नीलमेघोज्ज्वलाङ्ग श्रीमन्नीलाद्रिरामप्रभुवर नगर प्रान्तदेशे विराजत् चित्राटग्रामवासी मम भवतु मुदे वेङ्कटेशो मुकुन्दः सनकादियोगैर्वयैरण वरतसेव्यमानपादपद्म चित्राटनगरवासिन् क्षिप्रं मे प्रदिश पादभक्तिं ते
मित्रां जनेत्र सुभगः सूत्रामाद्यमरविनुतचरित्रः चित्राटवेङ्कटेशः सूत्रासितदेवतारिरवतान् मां ब्रह्मेशान सुरेश मुख्य विबुधैर्मान्यैः सुमान्यो दिशा वल्याखण्डलपूर्वदेवनिवहैर्मान्यैः सुमान्योऽपि सन् हे चित्राटनिवास वेङ्कटपते नीलाद्रिरायप्रभो देशे पुण्यजनैरमर्त्यचरितैर्मान्यो ह्यमान्यः कथं शाकाय स्युतु तैत्तरीयविदिता सूत्रं च वैखनासं गोत्रं गौतममाहुतिश्च हविषां यागाश्रुतिर्याजुषी कालोऽयं निगमागमप्रवचनैर्विद्यार्थिनां व्यापितः स्वाचार्यास्तु पिता पितामहनिभिः श्रीपद्मनाभाह्यः श्रीमद्गीतमगोत्रजस्य विदुषोऽनन्तार्य नाम्नो गुरो तस्याहं नरसिंहनामविदितः शिष्यस्तुरी योनुजः श्रीमद्वेङ्कटनायकास्पदमिदं हद्यं सतां शृण्वतां पद्मानां शतकं चकार विदुषां विद्यानवद्दात्मनां श्रीभूदेवी समेताय भक्ताभीष्टप्रदायिने चित्राटाख्यपुरेशाय वेङ्कटेशाय मङ्गलम् इति श्रीवेङ्कटेश्वरशतकं सम्पूर्णम्।